ये अपना ससुर जरूरी नहीं कि जकर बेटी से बिया भेले ससुरे है। गाड़ियों में हमके कह दिले कि जा ससुर इनका ससुर के हम कहनी तो क्रोध में मैं कहले कि उ ससुर मर गइले ई ससुर जियत रे न ई ससुर जी हैं जयले हई ससुर नाम है तो ई ससुर वे ससुर देले बड़े बेंजू वाला का दिमाग ये होगा का चाहे। हां हां जैसन गौनी हार देखो सने म्यूजिक बजाओ। हां जी देखले हैं कि हल्लू के ब्याज से गौ नहीं बा छोट बा कितना सुंदर लय बजौले हैं बुढ़ा ए बाबू रखले बारू पाव भ आ हिलौले बारू गांव भ जथा कुछ ना कथा रात भ जितना बाउर तू गाओ तर उतने बाउर तर सजिंदा लो बजाओ तो उतने बाउर तर नचनिया नचो बजाओ तो तबो 1.5 घंटा तू गाओ तर। लेकिन अब भाइयों लोग का करे अब मान लीजिए माला दिहलस पैसा देलस अब आके 2-4 तबरा के दी तो ठीक ना नो तब इहो सब के लाजे में पड़ल बे यहाँ बाउल नहीं खे बोले के पप्पू भैया मना कहले रहले। हाँ परिवार के लोग भी मना कहले सा चचो खाली मना करत नहीं है सब सोझे बैठल बनी चाचा ई जरा नहीं हनी के गनैया सुननी हनी न मरवा हम मिलौलस या नचनिया सुननी है हाड़ी वाला हमरा गाड़ी में कहलस सुननी हनी ई बाउल ना अरे हमरा के घरी कहनी कि मत बोली आई देखत नहीं कितना बाउल बाउल बात लो बोलता मतलब कर भाई एगो मेन फोर्स हम बाउल बोलब ना लेकिन हम जानते हैं कि हम मुंह से निकल जाई कबो न कबो पर निकली ई जितना बाउल बोलले वालो हम जानते हैं हम बोलब ना लेकिन हम जानते हैं कि मुंह से कबो न कबो हमरा बाउल निकल जाई को भरी संभाल के रखिए। देखें बूढ़ा जी परिवार के तनी प्रतिष्ठा देखें राउर अपन प्रतिष्ठा नहीं के हम जानते हैं लेकिन परिवार के प्रतिष्ठा देखें आ देखिए सुनी ना ब्याह जी राउर हाथ जोड़ते नहीं मान जो जन ले मान जो रमची जवाला अब बताए कहतर कि जमुना हमरा बाबा का नाम ई धरतर आई हमरा कादू कहले कि करे गो भाई भिरगुआ उ तरफ फूफा का नाम है धइल ह तारा बाबू को पाहुन हवो ए मर्दे का करता रहलो ठीक नहीं के लगा ई ससुर